जय सेवालाल, जय भवानी। चराचरेमा वास करेवाळा आदिमाया शक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज, महान तपस्वी रामराव महाराज, जेतालाल महाराज आणि माता सामकी माता, वतराज कोनी 33 कोटी देवी देवता आणि जन्म देवाळ माता पिता करतानी सेन नमस्कार विनंती करतानी भजन सुरुवात करू छु। वागेवाळी न करू न बनाया। याडी, सारी दुनिया तू बणाई छी, सारी सृष्टी निर्माण कीदी छी, सारी दुनिया बणाई करतानी पेलो प्रथम तारो नाम लेरे छा याडी। जना जना धर्मे पर हाणी, जना अवतार लीधी तू उमा भवानी। अवतार लेतानी धर्मेरो रक्षण कीधी आणि पापेरो खंडन कीधी, खंडन। अरे याडी, वागे वागे। नामेर प्रार्थना विनंती अनेक काळेती बंजारा समाज करते आवच, कररेच आणि करते जायवाळ छ, करते। करतानी याडी तू संत सेवालाल महाराज बंजारा समाजेर माई जन्मेन लाई, करतानी सेवालाल महाराजे सामुती बंजारा समाजेन भजन, कीर्तन, नंगारा, थाळी, ओरे सामुती मळो। सेवा भायारो उपकार बंजारा समाजेवर खूप काही छ, आणि वोती मोठो उपकार जगत जननी जगदंबा तारो छ, तारो। धरती पर आछे काम करिया कना। जलमा माळनी रे पुना पुना। धरती पर आछे काम करिया कना। धरती पर आछे काम। धरती पर आछे काम करिया। भजन काय केलं होतं? धरती पर आछे काम करिया कना, तोन जन्म मळेनी रे पुन्हा पुन्हा। ई जन्म मळो तो जेरे बाद, ये जन्म माई आचो करेरो, भला करेरो, संधी एरे माई छ। बस आपण आचो करेरो, भला करेरो, जो आची मुळा दिखारो छ, तो आची वाटेती चाली जाय, आची वाटेती चाली। कारण मेरे भाइयों, धरती पर आछे काम करिया कना। धरती पर आछे काम। मेरे भाइयों, लक्ष 84 आयो भोगताणी, ज्ञान ध्यान नेम नीती तोन कळो कोनी, मळगोच अब मानवेरो जलम, सुख पायेची कना, सुख पायेची। आछे काम करेची कना, कना। धरती पर आछे काम करिया कना। धरती पर आछे काम करिया कना। करतानी मेरे भाइयों, ये भजन सांभळतानी जयपाल राठोड, वडगाम तांडा, ओरे सामुती 21 रुपया सप्रेम भेट आवच। उ दिनो खातेती पण आई भाई ओन हजारो हातेती पुरावट करी केन भजन आवड केन से मेरे भाइयों। धरती पर मेरे भाइयों, धरती पर आछे काम करिया। धरती पर आछे काम। करतानी मेरे भाइयो, एवढी साधू संत तो केव करच, बोलच चालनो क लागो। पण अब ये जमाने माई हनु छेनी, बोलच एक अन चालच एक। जावाचा, जावा, तेन जावा के छे, एवढी नगर जावच। हा, बोले पण छेनी। करतानी बोले बारे माई। जय सेवालाल।